संगे के रट्रा सुगुर हेरो हवा इटा वही हेरो अब्बा मोर बद्दा रताई हेरो तो वीडियो बनाई हेरो मस्त मस्त हेरो तो का करबो मोर थोड़ा कट्टा मजबूरी आती हेरो। रात दिन मोर थोड़ा काम करती रहते ना तो मोर बड्डा हेरो गिला तई कंपनी अपन काम करे हेरो अब्बा रताई तो वीडियो बनाई थी गरे गरे हेरो मोर बड्डा नहीं बने ना मन करते हेरो ना। तू जाओ ना तो टोपी बना ले ना हो कि करिया करिया के नले रखे चलो कर वीडियो बना दे ना बड्डे ला चलो बड्डे ला वीडियो बना दे तू कैमरा के पकड़ हो मैं ही अपनी बोलम के कठो जब वीडियो बनाए लगा तो मोर बड्डे नहीं मन परे लग ना बस अपनी ही सिखाए लगी ऐसी बनाओ टकली वैसी बनाओ टकली के सिखाए लगते हैं का मोर बड्डा। तो मोर बड्डा फिर मैंने बहुत सपोर्ट करते मिहिन काहे कि बहुत चीज़ मिहिन मोर बड्डा सिखाई थे मैं वीडियो बनाए फिर मोर बड्डा सिखाई नहीं मैं वीडियो फिर नहीं बनाए हेरो पहले ना। शुरू शुरू में मोर बड्डा जब आईडी बनाई नहीं तो वीडियो बनाया बना दार देना मोरिक तो मोर हेरो कुछ दिन तो मैं मेहनत करूँ 15-16 दिन ले मेहनत करूँ उसके बाद हेरो मिहिन मन मन फिर नहीं लागे लागल का काम पे करो वीडियो पे बनाओ के दिख लागे का बहुत दिख लागे हेरो। तो मोर बड्डा कहें कि अरे खाली टाइम में वीडियो बना ले ना हो एक दुई ठो के कहें तो मैं नहीं बना मोर बड्डा पी बना बना डार दे मैं रील बना अब मुझे तो रील बनाना पसंद बा। तो यहाँ तो टिकटॉक नहीं चलत है इंडिया में इंस्टाग्राम में रील बना बनाऊँ तो मोर बड्डा उम्मीद से सेव करके मोर फेसबुक में डाल दे का तो मोर रास्ते फिर मोनेटाइज आई दुही गेल मोर मोर बड्डा हेर मेहनत करके मोर एक आईडी तो मोनेटाइज कर ले रहे उस टाइम में 2-3 साल पुरान बात में मोर बड्डा हेर मोर आईडी हेर मोनेटाइज कर दे रहे। तो हेर मैं वीडियो भी पोस्ट नहीं करूँ का मैं अब बस हेरो मैं वीडियो बनाओ तो मिन जोन जोन अपन वीडियो मन पर ऊ भर मैं कबू काल हेरो फेसबुक में डाल दूँ हेरो तो मोर भी से व्यूज आए ना तो कोनो महीना में 5 पॉइंट कोनो महीना में कुछ कुछ पॉइंट हेरो बन बन अपनी जब हुल करे हेरो तब मोर हेरो बैंक खाता मांगे लागल ना तो बैंक खाता पे मोर बड्डा डाल दे नहीं तो मोर बड्डा देखा नहीं हेरो एक दिन पैसा हेरो तो हर टटा ई महीना में बनल पैसा तो हर बिन टूटा कठो नहीं करम महीना तो हर पैसा तो आईना चालू हुई गेल के कने मोर बड्डा। उसके बाद से मैं वीडियो बनाऊँ उसके बाद से खाली मैं रील की बनाऊँ का मैं बोल के नहीं बनाऊँ छी मैं एक बोलन तो मैंने का सोची का का बोलता पागल है ये लेकिन मैं अपनी सोचू का मैं सोचू कि अब बोलम मोर वॉइस पे नहीं सुगुर मैं अपन वॉइस नहीं बन पर का एक सुगुर नहीं सुन चुका अपन आवाज़ हेरो मैं मोर बड्डा के सुगुर तो हर आवाज़ बा होए के कहें का मैं कुछ मैं ओरिजिनल वॉइस में नहीं डारम हो कहूँ मिन मिन मने का की ही के बक्खा हेरो मोर मेहनत हेरो जादी कर ले आटू ना तो हेरो पूरा मोर माइनस में हुई गिल रहे का पूरा मोर माइनस में हुई गिल रहे बस फेस कल मेहनत कर रहे तो सुकून के सपोर्ट से हेरो फिर मोर सब चीज़ हेरो ऊपर ऊपर जाता सुकून के सपोर्ट से तो सारा मोर माइनस are बीच में बेराम हुई गिल ना तुरंत जे मोर डेली वीडियो हेरा तुरंत जरूर पता हुई कि मोर लाइफ में का का चलता के ना। तो मेहनत हेरो मैं करनू हेरो अपन मोर मेहनत अब धीरे धीरे रंग लाइट ना आप सुकून के सपोर्ट से हेरो सुकून thank you बा मिन जो सपोर्ट करथो। मोर तो हेरो मोर वीडियो दिले ऐसे रहत कि मैं सकून थे अपन बात पहुँचाऊँ सकून थनी फेसबुक के बारे में बुझा के एक चुटी जत्रा में जन लाटू के कि मैं सोचथू का कैसे लागत तो मोर बुझाल बात बुझथो कि नहीं ना बढ़िया से मैं तो हेरो बुझाई नहीं जाने से लागत काहे कि मैं ऐसे में नहीं हूँ का अपन दिल में लागल बात फिर मैं ओरिजिनल नहीं बुझाई सकती हेरो ना। तो तर मैं बहुत कोशिश करती हूँ कि मैं तुरंत बुझा लूँ के जे जमीन से बहुत जे पूछे तो मैं सोचती हूँ का उन्होंने थनिक बात बुझा लूँ के कठूँ। तो आज के लग अटरे हो ना मैं हेरो जाई टू घरे मोर छाई छुटला टिन न बजाक दिन तो रोई थिन का तो जल्दी से मिन फॉलो कर ले संगे हो के और कैसे लागत मो वीडियो में जरूर बताई हो। एउटा टट्टा सुगुर मौसम बा है आज तो हेरो आज तो स्वर्ग जाइन बाटो घूमती रहूँ कन्हस लागत है एउटा आप मैं जाई टू घरे।